होई पुलिस प्रशासन सरकार का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी किए से होयारा जिला ऐसे हमनी के कहिला जा कि बी से हटे बोलिया 80 से छपरा जिला 80 से छपरा जिला आ सब जिला जहाँ भी जाला नु अपन अपन छाप छोड़ देला आ जन जाला गाड़ देला किला हमार बलिया जिला जन जाला गाड़ देला किला हमार बलिया ऐसे हायारा जिला भी से हटे बलिया ऐसे हायारा जिला भी से हटे बलिया शीश छपरा जिला शीश छपरा जिला जन जाला गाड़ देला किला हमार बलिया जिला जन जाला गाड़ देला किला हमार बलिया जिला काहे ना किला गाड़ी हमनी के जाहिल बनी जा जयेश भैया कहाँ बनी जयेश भैया के माध्यम से पंकज भैया के माध्यम से आ जवन बहिनन पैसन भाई के हाथ रही तो कोनो चीज के डर रही भैया ना रही तबे नु बहिनिया कहिया स का हई पुलिस प्रशासन सरकार का करी हई पुलिस प्रशासन सरकार का करी आजकल ऐसा दौर चल देले बा भैया कि केहू औरत के मर्द भले रंगदार रह चाहे ना लेकिन हर लड़की के भाई रंगदार रहे के चाहिए तबे आजकल के समाज में वो लड़की सुरक्षित रह सकतिया आ रंगदार रहल खराब ना हो बहिन के सुरक्षा खातिर राखी के कर्ज ऐसे ही न चुकत हुई भाई कि हई पुलिस प्रशासन सरकार का करी हई पुलिस प्रशासन सरकार का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी ए भैया ई हम गई भैया खातिर लेकिन अगर भौजी के कहे कोई तो भौजी कैसे तारीफ करिए भैया के पता बा वो सब सुन ले कब जा कि के करा में दम बाजे गाना खिसे ताक दी एक बार हाला करके वो सब अगर गीत सुन ले बनी जाता कि जाने जाई पियावा तो पानी उनकर ना फूटी के करा में दम बाजे गाना खिसे ताक दी जाने जाई पियावा तो पानी उनकर ना फूटी आ जेकर पियावा रंगदार मिलल होई है उहे नु बात कही साहब ना हो के करो बात बड़ी बड़ी केहू के न शासन अब चली घड़ी घड़ी काहे की चर्चा